मिनख सावे। अरे। तो रिपिया टका कमा सके। कमा। मिनख सावे तो आपरी मनमानी हला सके दुनिया में। अरे। मिनख सावे तो इंद्र रो राज प्राप्त कर सके। हाँ। लेकिन मिनख सावतो ही दो काम नी कर सके। एक तो आ जागरण नी हो सके। अरे। और एक संतों रा दर्शन नी कर सके। नी कर सके। ए तो पूर्व जन्म रा कोई संचित कर्म जागृत वे। अरे। तो ही ज मिले। खमा। अन्यथा नी मिले। अरे वाल्मीकि स्वामी लिख्यो आपरी रामायण में। अरे। कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान। अभिमान। अरे संत मिलन को सालिए तज माया अभिमान। अरे। और ज्यों ज्यों शरण सामे धरे त्यों त्यों यज्ञ रे समान। अरे थे जागरण में हासे जी ऊं जाजो। अरे। एक पांवडो देजो। खमा। अन एक यज्ञ करजो। अरे। बराबर पुण्य प्राप्त वे। हाँ। हमें यज्ञ करो तो खर्चो लागे। हाँ, घणो। घणो। जागरण देणा हो जको ही खर्चो आवे। अरे। यज्ञ में तो मोटो खर्चो आवे। खमा। हमें जेड़े आज हो विष्णु भगवान रे दरबार में जागरण। अरे। जो जागरण हो। खमा। पाड़े कोई एवड़ो ग्वाळो बाड़े हूतो। हूतो। उणने हुणियोड़ो के जागरण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। इणे कह रे आज मौको आयोड़ो। अरे। हाव नेड़ी जागरण। हाँ। अन आज अभी हालो। ओ होयो रवाने। अरे। तो आप धोळा मिनख बैठा बूढ़िया, थे पूछो, पहला मिनख अनपढ़ घणा होता। हाँ। वो पढ़ाई आलो हमें होयो। अरे। पहला मिनख अनपढ़, हाँ। कोई सेठ साहूकार, कोई ब्राह्मण, ए पढ़िया लिखिया होता। अरे। अपना मिनख पढ़िया लिखिया हा कोनी। आज ही देखो बूढ़िया के फलाणे रे उठे जाऊं, आज नाळेरों रे गोंठों देण। हाँ। प्याव थापे ने। अरे। हमें नाळेरों गोंठों क्यों दे? हाँ, याद होरो रे। याद होरो रे। दिन पोंत रे नी गोंठ खोले, याद रेवे। अरे। क्योंकि ज्यों ही है उणे हाथ में लियो डोरो। डोरो। हमें एक पाउंडो धरे ने एक गोंठ लगावे। अरे। यूं करते करते जागण में गयो जेड़े उणे है 99 पाउंडा हुआ। हाँ। और है थे जणो 99 गोंठों लगा दी डोरे रे। अरे। अन डोरो घात दियो जेब में। अन बड़े प्रेम हूँ सत्संग में बैठो। बैठो। मारे पूनिया सरकार बैठा ने। हाँ। ज्यों। अरे। अन बड़े प्रेम हूँ कानों श्रवण कीनी। खमा। मन हूँ बात ने मोनी। मोनी। बुद्धि हूँ निध्यासन कियो। अरे। अन जागण पूरो होयो जण आपरे एवड़ रे गियो रो। देव योग हूँ उण नगरी में राजा ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा हो गया कोढ़िया। हाँ। राजा कोई हेणे हमजणे ने पूछे, मारे कलंक कीकर झड़े? अरे। कोई मारे है राव जी जैड़ा को होशियार जान कह्यो, राजा। हाँ। कि नहीं? अरे। यज्ञ कियोड़ो वे। खमा। अन थोरे नोम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णाए पुन प्रो करे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। अरे राजा उठे कहण नी कमी। खमा। राजा तो दिशा दिशा में भेजिया आदमी। अरे। के किणी यज्ञ कियोड़ो वे तो जोइन लावो। जोन लाओ। अरे। हमें राजा रा आदमी फरे। हाँ। पूछे, आओ कारीगरों, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। कारीगरे कह्यो, भाई, मैं तो नोम थारे कने हुणियो। हुणियो। पूछियो, आओ रोमाजी डोगियाल, थारे जागण कियोड़ो? अरे। कोई यज्ञ कियोड़ो? हाँ। के जागण तो कियो पर मैं। अरे। यज्ञ मैं मारे कियोड़ो कोनी। पूछियो, आओ भूरजी, भूरजी खोत थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। भूरजी के ना भाई। हाँ। मारे जड़े ने पूछियो, महाराज थोरे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जड़े के जागणो ही मिनखों रे दीनी, घिरे अजे जागणी कुदरे। हाँ, सोगनी भोंगणी। अरे यज्ञ तो मोटी बात वे। अरे। राजा रा आदमी मुंडो उतार न होया रवोने। खमा। जेड़े एवड़ रो ग्वाळो एवड़ लारे ऊभो। अरे। पूछ्यो रे राजा रा आदमी नी मोळा की करो रे? हाँ। के मोळा कहूँ वे रे, किणी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। जोवो। एवड़ रे ग्वाळे कह्यो बंदे रे 99 कियोड़ा। अरे। इणे के एक रा ही जोंदा पड़ता, ओ के भी 99 यज्ञ कियोड़ा। खमा। हों देवण आलो तो मिलियो। अरे। जान राजा ने कह्यो के बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अने अपने गांव में एक एवड़ सारे। हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। तो राजा कह रे मारे कने पाछा क्यों आया? अरे। उणे लेन आओ कने। हाँ, लावो। हमें राजा रा आदमी गया, एवड़ रे ग्वाळे ने कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। अरे। हमें बूढ़ियों ने पूछो, पहला ग्वार रा तेल पड़ता। हाँ। राजाशाही राज हो। अरे। अने एवड़ रे ग्वाळे रावळे रो नाम लियो ने जोड़िया हाथ। हाँ। के बापजी, मारो काम रावळे कहूँ? अरे। के थने भाई आवणो कह्यो। खमा। तो के हूँ जा तो परो। अरे। पण मारे वो एवड़ हूनो रे कोनी। इने कोई सीतरा न्यार परो खाई। अरे। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन मेंदगी राख। हाँ। थू जा। रावळे। रावळे। अरे। क्योंकि गर्ज इतरी मीठी वे। खमा। बीजो राजा रा आदमी। अरे। अने भळे एवड़ सारे। हाँ। अरे आप देख लीजो, अपने आए कोई मुख्यमंत्री है, कोई एमएलए साहब, एक मोरो खास आदमी वे नी। हाँ, असिस्टेंट। पीओ। अरे। हमें उणे एवड़ सारणो कहो तो वो एवड़ सारण जावे? हाँ, जावे कोनी। राजा रा आदमी एवड़ नी सारे। अरे। लेकिन गर्ज दुनिया में मीठी वे। मीठी है। गर्ज बड़ी है बावली जोंगर मोंदा पूत। पूत। हैं, गर्ज बड़ी बावली जोंगर मोंदा पूत। अरे। और सावण पावे सासड़ी वे जेठों पावे है दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राज्य। अरे गर्ज से अर्जुन हिंगर भयो, घर से गोविंद धेनु सराई। सराई। और घर से द्रौपदी दासी भई, घर से भीम रसोई पकाई। पकाई। गर्ज इण संसार में बड़ी, गर्ज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, घर से घर गुलाम रे जाई। रे जाई। राजा अर्जुन हुआ इण धरती माथे। अरे। एड़ो कोई बनावली राजा आज दिन तक तो वियो कोनी। पण लेकिन उणने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो। अरे। जणो राजा अर्जुन जा विराट राजा रे उठे हंजड़ो बण रिया। अरे। और भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। जिको ने राजा विराट रे उठे 1 साल हारू, 1 बर हारू थे जणो रसोईयो बणन काम करणो पड़ियो। अरे। दुनिया में गर्ज इतरी मीठी। मीठी है। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारो, थूं जा रावळे। ओ गयो रावळे, राज कसेड़ी जुड़ियोड़ी। अरे। राजा साहब तखत रे माथे बिराजियोड़ा है। खमा। अन अणे मो बड़ियो रावळे री कसेड़ी में। अरे। अन राजा री पड़ी नजर। राजा कहे रे थारे यज्ञ कियोड़ो है? अरे। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बापजी, एक कोनी। हाँ। मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा। अरे 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथूं बैठा विया। अने हाथ पौंडा हमे गया। अन उणने धके हाथ जोड़िया राजा। अरे। बीजो राजा हाथ जोड़े। हाँ। राजा कहे रे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। जणो तो कोई मोटो आदमी। अरे। कहे रे बेटी रा बाप। खमा। थारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फल तू कृष्णा पुन करी। अरे। थोड़ी देर तो बाबा ऊभो रियो। खमा। कसेड़ी में। हाँ। ऊभे ऊभे मन में विचार कियो। कि कठे कथा कीर्तन में जाऊं। अरे। सत्संग में जाऊं। हाँ। जागण जम्मे में जाऊं। अरे। का बापजी जसवंत भारती जी कन जाऊं। खमा। जाऊं जठी बाबा ए ज बातों करे। अरे। कि जागण में जाणे एक पामड़ो एक यज्ञ रे बराबर वे। इणे कह्यो रे आ बात हासी है। अरे। कि आ बाबा कूड़ा ही डटा दे। हाँ। अन दुनिया ने पंतरावी है। अरे। अन आज आयोड़ो मौको। तुमार देखो पो। तुमार देखो। अरे। हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णा पुन कर दूंला। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। खमा। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत। कहतो ही राजा रो शरीर कंसन वे जड़ो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे धके भळे हाथ जोड़िया। खमा। कह रे बेटिया वा न्याल कर दिया। हाँ। थारे कने 99 यज्ञ रो फल हो। अरे। एक थे कृष्णा पुन कर दियो। हाँ। लारे किता रह गया? 98। 98। अरे। राजा कह्यो कि एवड़ आगे थने भळे रावळे आवणो टेम मिले कोनी। मिले कोनी। अरे। अन थारे कने यज्ञ रा फल घणा ही है। हाँ। अन एक दो भळे थू रावळे में यज्ञ रो फल कृष्णा पुन करतो जा। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिले ने, ओई मारे तुमार करणो हो तो एक ही कियो। अरे। तो दृष्टांत रो भाव है, हाचे जीव अगर जागरण में जावे तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे। जणो के नमो नमो सत री संगत में जिण में जाय सुधरिया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। तो के नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। भरिया। अरे नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। भरिया। अरे घणो नमो इन सही भोण ने सौंदिस उजवाला करिया।